शिकायत करण चाली थी, पड़गी ना उल्टी। अच्छा, शिकायत करे थी? और के? इसका मतलब तू सही कह थी। मैं तो सही कहूँ, हम तो गलत कहवां ही ना, कोई माना जद तो। अरे तू न्यू कर, किमे पैसे दे दे। आए, कर लिया? हाँ जीजी, लाग रही सूं। मेरी सुण, मैं और तेरा जेठ तो जां सां खेत में, और घर का काम देख ली तू सारा। ठीक सै जीजी, कर लूंगी। हाँ, और न्यू करिए, घर का काम करके सारा, मेरे कपड़े और धो दिए। जीजी, कपड़े तो मैंने काल धो दिए थे सारे। अपने धोए होंगे, म्हारे तो पड़े हैं इब्बे। ठीक सै जीजी। उनने पाणी म्ह तै काढ दिए, ठीक सै? अरे सुणे सै के? आऊं सूं, तै के डट जा। और न्यू करिए, कदे दरवाजा बंद ना करे, गेट ने बंद कर लिए, कदे सूने डांगर भीतर बड़े, ठीक सै? ठीक सै जीजी, कर लूंगी। अरे चालना कोनी के खेत में? आऊं हूँ, आगी, चल। के आगी, इतनी देर लाया करी? उसने काम समझा के आई सूं। बालक थोड़ी सै वा। चल, बालक ही सै, काम समझाणा पड़े। रे कित गई? हाँ, उरे ही सूं, बोलो। मेरा रुमाल कित सै? रुमाल तो आपकी जेब में ही सै। अच्छा, के बात, धोया कोनी के? रुमाल तो मैंने धो दिया था, फिर मैंने न्यू सोच के घाल दिया, कई बार आपके याद कोनी रहती। ठीक, और मेरा बटुआ कित है? बटुआ भी उरे ही सै, ल्या दूंगी। जा लेके आ, और तन्ने बेरा कोनी टाइम का, लेट हो जाऊंगा मैं। ठीक सै, मैंने टिफिन बणा राख्या सै, बस पैक पैक करणा रह रह्या सै। हाँ ठीक सै, जा लिया। ल्याऊं सूं। टाइम हो गया, कित रहगी? लो। कई देर लगा दी तन्ने। और वो मेरा बटुआ कित सै? ओहो, फिर भूल गई, ल्याऊं सूं, रुको। हाँ, जा लेके आ जल्दी। याद ही ना आ रही इसके तो। लो। और इसमें किमे पैसे पैसे सैं के ना? मन्ने ना बेरा, जो धरा था ना, मैं तो न्यू ए ले आई। ठीक। ठीक सै। ठीक। जाओ। हेलो, हाँ भाई, हाँ बस आ रहा हूँ थोड़ी देर में। हाँ ठीक, बस चाल पड़्या। भाई, ये तावले तावले हाथ मार ल्यो, और जो परे नै सै ना किल्ले, मैं उन्हें देख के आऊँ परली सरसम ने, वा आई सै के ना आई सै। ठीक है, और कर लेता हूँ इतने। या इन्ने तो हरी दिखण आली सारी सरसम। आ जाएगी ले धीरे धीरे या भी। पड़न। एक महारानी की सुस्ती सै। खड़ी हो ले, मेरा काम करणा, ठीक सोण आई थी। ओहो, काम करण आई थी, सोण आई थी। अड़े के काम सै? क्यों, काम क्यों नहीं? के? मैं काम करूँ खेत में। अच्छा, जब मैं काम करूँ तो खेत में क्यों आऊँ? क्यों, और कौन करेगा? पहले भी तो करया करती। पहले करया करती। अरे वा काम आली आ रही अपने। वा करी जागी। थारा भी बेरा ना दिमाग में के चालता रहे है। किम्मे ना चालता रहे, ठीक सै। घणे दिन कर लिया मैंने काम, और वा कर लेगी। और मैंने काम ही करना हो तो मैं बच के क्यों खेत का बहाना लेके आऊं? और जब इब कर लेगी तो तेरा किम्मे घस जाएगा? बावला हो गया सै के सारी उम्र काम करी जागा। तो पड़ा रहने दूं? पड़ा रहने दे। क्यों? और वे सिरसू काट दी के? सरसम परले में तो लाग रहे सै, और वो 1.5 किल्ला देख के आया, वो भी हाथ की हाथ आण आला सै। फिर क्यों पचे है? हैं? कितना बचा सै तने खेती में? अमित कमावे है ना, आप मजदूरी के पीसे दे दे, फिर कर आराम। वो कितना करेगा? और फिर खेती म्हारा बाप दादा करता आया। मैं कह रही ना, जिस तरियां कर, ठीक सै। थारा लुगाइयां दिमाग में बेरा ना के चाली जा है। म्हारा दिमाग तै चालोगे तो सुख पाओगे, समझे? और जब ना ए काम करना था तो मन्ने क्यों घाम में मारे थी? याही तो तेरे में कमी सै, जद तो तेरे में दिमाग नहीं। देख, कितनी गर्मी पड़ रही है, ये कोट सुबेरा का लाद राखो देही पे, क्यों बोझ मरे है? अरे इसमें दिमाग आली के बात रही, यो कोट तो मैंने पहर ए लिया था, किसे नै जाडा लागे, किसे नै गर्मी लागे। हाँ, सारा जाडा तेरे नाम का पड़ रहा है, फरवरी चाल रही, जाडा लागे तने। फरवरी में ना जाडा होता, मन्ने तो लागे है। तो कहूँ तेरे में दिमाग घणा है। दिमाग आली कौन सी बात रहेगी इसमें? क्यों ना रहेगी? मेरी सुन, जै घरां रहवै, थाली माणस कहवावै अक नहीं? मतलब? मतलब यो, जै घरां रहवै तो ठाली माणस कहवावै। मन्ने कुण कह दे ठाली? मन्ने कुण कह दे ठाली? ठाली माणस नै ठाली ना कहवै तो और के कहवै? किसे की हिम्मत कोन्या मन्ने ठाली कह दे। मेरी सुन। सुना। ठाली रह है, और आज नहीं तो काल कह दे, माणस का बेरा कोनी कद कह दे, ठीक सै? अब तो अमित चला रहा सारा घर नै, तेरा और मेरा हाथ में डोर नहीं है घर की। और खेत में आ जाए, चाहे सारे दिन खेत में आराम करी जा, के कहवावैगा, के कहवावैगा? काम करे सै। फिर? काम करके आए सै। फिर सोचा बात नै, सही कहूँ के नहीं? घणी ए सही कहे, या भी उसके है के। और के, जद तो कहूँ, माणस नै अपना काबू सच्चा करना चाहिए। भागवान, या बात तो तू सही करी। और के? मन्ने किमे काम ही नहीं, तो घरां ए जाऊंगा। घर तै तो मैं ही ना आ रही हूँ काम तै बचती। करना के है? काम नहीं तो आराम कर मेरी की ढाल, ठीक सै? सारी सारी दोपहर आराम कर और शाम नै चालांगे अपणा घर नै चाय पाणी के टाइम पे। आगी समझ में? आगी। ठीक है सै, आगी मेरी समझ में। इब तू न्यू करे, परां हो, मन्ने आराम करण दे। अच्छा, मैं ही बताऊं, मेरी सीख और मेरे पे उल्टी पड़ जाए। अरे तू हटे, अच्छी आली के लागे थी। ले, पड़ जा, तू कर आराम। परां हो। मेरे राम जी। कोढाणा की के पड़ी सै, काम ही के है मन्ने। अरे। जीजी तो खेत में तै एक ज्वार का भरोटा ल्यावै सै और उसमें भी सारा दिन लगा दे सै। आप अपना काम भी खुद ना कर सके। अरे खड़ी हो ले बे। के सै? हे भगवान। घर नै चालना सै। के टाइम हो लिया? घर नै चालना सै। 4 बज गए। खुद की तो नींद पूरी हो ली, 4 बज गए। फिर? फिर सगुरा। चल, चाय टाइम हो लिया। चाय का टाइम हो लिया, तो एक काम कर, रुक जा और आधा घंटा बिरसम काट लूं, जो काम आई वा काम तो कर ल्यूं मैं। फिर आधा घंटा रुकना पड़ेगा। तो श्याणा, जो काम आई वो काम तो कर ल्यूं। चावल कर जा। हाँ। ले, ईब का तो सारा काम हो गया। अब सांझ आला जीजी ते कह दूंगी, आप कर लेगी। मैं तो इब थोड़ी देर आराम करूँ सूं। ले, सारा दिन होगा आराम करती ना, रिब्बी देगी सी हो रही है जणा, और थोड़ी देर आराम कर ले। अरे बिरसम भी काटनी जरूरी, न्यू कह देगी घरां जावती, के कर के आई सै, के करो सै, तने इतनी देर होगी ना बेरा, इब ताई तो बोल्या कोन्या। और के मजाल की हिम्मत मेरा आगे बोल जे। हे भगवान, ये भी देख, और दिन काट के दे दिया करता आप, और आज के मजाल उठ जाए आदमी, सिरसम काटण ए लाग रहे, उनते ही ना कह दे, जब नौकर लगा रखे हैं वे ही ना काट दे बिरसम भी, और ना कहूंगी दिखा उसने, वे ही काट के देंगे बिरसम ने भी। अरे क्या है कि लगी रहेगी? चल घर ने चलना। चला घर ने, घणी चाह की तावळ लाग रही सै। रुक जा, दो बांत और काट लूं, फिर चालूंगी। दो बांत और काट लूं। काट लूं, दो 11 और काट लूं। सुन गई होगी, मन्ने भी सुन गई, चालांगे, रुक जा, काट लूं मैं, फिर चाला। चल, आ रही सूं। मैं एकला किस तरह जाऊंगा? आ रही सूं। चल तो, चल, ये छोड़ दे राती बस। चल ना तो बे। ले तो चल, ले परात पल्ली पड़ी दे दे, इन्हें बांध लूं मैं, फिर चल। आजा, लिया पर ले ले, आजा। ले, थोड़ी देर आराम कर लूँ सूं। राम जी। देखे, हे बिरसम काट कुत्ती ते ले आई। मैं न्यू कहूँ सूं भागवान। हाँ। चाय बनवा ले। हाँ, बनावां। और किमे चाय गैल हल्का फुल्का ले आइए, खा लेंगे। हल्का फुल्का ले आइए, खा लेंगे। सांझ ने रोटी कोनी खाणी के? अरे सांझ की सांझ ने देखी जाएगी, सांझ की खा लूंगा सांझ ने। ठीक सै, चाल, चाय बनवाऊं। हे राम जी। ओहो। अरे राम। उरे कित बैठे है? तेरे ताईं चाय कही थी रे। अड़े ही आओगी तो चाय, चाय की कही थी। उरे के होटल लाग रहा है राजा की? तू देखी जा, होटल लाग रो सै के। देखी जा। मंजीता, मंजीता ए, मंजीता ए। सारे दिन की ईब तो कमर सीधी करी थी, ईब या आ गई। मंजीता। आई जीजी। बेरा ना कित बड़ रही है, सारी बार भीतर ही बड़ी रह है। मंजीता ए। हाँ जीजी। आए, कड़ै बड़ रही थी? जीजी, कुछ ना, लेट रही थी। भीतर लेटी रहेगी, किमे काम भी करेगी? जीजी, सारा काम करके अर इब लेटी थी बस। हाँ, वो तो दिखे सै, सारा दिन किसा काम करे सै। जीजी, सारा काम करके बस इब लेटी थी। ठीक सै, ठीक सै, एक काम कर, तेरे जेठ ताईं एक कप चाय बना ला। देख, सारा दिन का हारा थका आया सै, और न्यू करिए, मेरी खातर भी एक कप चाय ले आइए। ठीक सै जीजी। हाँ। ले आऊं सूं। ले आओ। और सुणे, किमे हल्का फुल्का खाण ने भी ले आइए। तावली लाइए, कदे उड़ै चूल्हे धोरै बैठी रह। ठीक सै जीजी। अरे। करवाऊंगी सै ना आराम, महारानी बने। हाँ। तो बड़ी तेज लुगाई सै। तन्नै आज बेरा पाटा? मन्नै तो 15 साल हो गए तेरा बेरा पाट्या ने। बस तो देखा जा आगे आगे। देख। ले अमित, आ गया, पानी पी ले। तू पानी ले, भाभी वा कित गई? वा लेट रही सै। अच्छा। क्या हो गया, तबीयत खराब है क्या उसकी? बेरा ना अमित, मैं तो खेत में तै आई जिब्बे लेटे थी, और इब नू बता, काम का टेम हो रहा है, इब भी अगली लेटी है। ये तबीयत खराब बहुत, दिखा दी डॉक्टर के? मन्ने ना बेरा के हो रहा है। पूछ लेती भाभी, तेरा हक सै। किसा हक सै? न्यू बता, खेत में तै आई थी, आवती दो कप चाय के बनवा ली, जिद की मुंह बना रखा है। पूछे तो जब सीधे मुंह बात करती हो। मुंह बनाई बैठी सै, के मतलब? मतलब के? फिर कह दूंगी तो हमें तो आप बढ़ा चढ़ा के बताओगे, उस धोरे ही सुन लिए। ठीक सै, मैं ही बूझ लूंगा। ना, तन्ने बूझण की जरूरत भी कोनी। आपे बता देगी वा, भरी तो बैठी है। और मेरी सुन, मैं तो एक बात कहूंगी, जितना मिलजुल कर रहोगे ना, उतना बढ़िया घर चालेगा। ठीक सै? ठीक सै भाभी। ले, पासा तो फेंक दिया। के कर रही है? कुछ ना करती, प्रेस करूँ थी मैं तो। आ गया आप? मैं तो आ गया। प्रेस कर रही है कि आराम करण लाग रही है? कित आराम करूँ थी, प्रेस करण लाग रही सूं। आपकी खातर पानी ले। बस, पी लिया मैंने पानी, तू पानी पियावेगी। आप न्यू क्यों उखड़े उखड़े बोलो सो? जा, इब तू मेरे खातर चाय बना ल्या। ल्याऊं सूं। लो चाय। ले। और मन्नै आप तै एक बात करणी थी। के बात करणी थी? वो जीजी के बारे में। अच्छा, कोई जरूरी बात सै के? हाँ, जरूरी ए बात सै। मैं सारा दिन तो काम करे जाऊं सूं, और फिर भी जीजी मेरे ऊपर ऑर्डर चलाए जा सै। पूरे दिन नौकरानी के ढाळ राखै सै मन्नै। मन्नै सारी बातां का बेरा है, तू अपणी हरकतां तै बाज आ जा और अपणी आदत नै सुधार ले। देख्या, मेरी शिकायत करण चाली थी, पड़गी ना उल्टी। अच्छा, शिकायत करे थी? और के? इसका मतलब तू सही कह थी। मैं तो सही कहूँ, हम तो गलत कहां ही ना, कोई माने जद तो। अरे तू न्यू कर, किमे पैसे दे दे। पैसे कोनी मेरे धोरै। तू न्यू ना कह्या कर, दे दे पैसे। मेरे धोरै सच्चे ही पैसे कोनी, मैं तो अमित धोरै ले लिया करूँ, इब कई दिन हो गया अमित नै दिया कोनी सै। अरे तू अमित धोरै मांग ले। तन्नै सारा बेरा है, इब वो सारा चार्ज छोटनी तै दे रखा है, ठीक? मांग ले। ठीक सै तो ना माने ना, देख, जाऊं सूं ल्याऊं। तन्नै तो मेरा न्यू ही खून पीणा। अरे तू पैसे देती रह्या कर, हम तो खून ना तो किमे और पी ल्यांगे। अरे ल्याई के? ले, भर ले अपणा। अरे तू तो बड़ी काम की। मैं तो काम की ही सूं, पर मेरी बात सुन, इन पैसे का किसे के आगै जिक्रा ना कर दिए। मन्नै क्यों जिक्रा करणा सै? मन्नै पैसे गए मिल। सुणे, तन्नै पैसे गए मिल, मन्नै बेरा तन्नै कोई मतलब कोनी, चाहे कड़ै तै ला के द्यूं, पर या बात फिर दोबारा कह रही सूं, इन पैसे का जिक्र ना कर दिए। अरे कोनी करूं। हाँ, ठीक। क्यों इब जी खाण हो रही है? कोनी करूं, क्यों जी खाण हो रही। रै वो मेरा बटुआ कित सै? आपके काल वाले शर्ट पै डल रहा है, मन्नै ना बेरा। ठीक। और यो लो आपका बैग, और मैंने तो टिफिन भी इसके मैं घाल दिया है। और सुनो, हाँ। घर का कुछ सामान खत्म हो रहा है, ले आओगे के? सामान आपां जिस दुकान पर तै ल्यावां हां, उत्तै ए ल्याऊं सारो। फिर उस दुकानदार के रुपये भी तो देणे सै। तो दे देंगे पीसे भी, इबे सैलरी ना आई सै, आ जाएगी एक दो दिन में। और कुछ पैसे मन्ने भी चाहिए थे। थोड़े दिन रुक जा, इबे मैं हाथ तंग चाल रहा है, मेरा ही खर्चा ना चाल रहा। ठीक है? ठीक सै। अरे खड़ी हो ले, के सुती रहेगी? कित हांडो सो थम, खेत में कोनी जाणा के? अरे चल लांगे, आज काम तो सै कोन्या। काम तो सै कोना, थमने ही तो काम कोनी, मन्ने तो घर में घणा ही काम सै। के काम रह गया और? घणा ही काम सै, ठीक सै। और तेरे तै समझाई थी, खेत में जाणा सै, समझ में कोनी आई? समझ में आ री है भागवान, पर एक काम कर, रोटी घाल ले, खा लेंगे। देखूं सूं, बणा ली होगी रोटी उसने, फिर ल्याऊं सूं। बना ली होगी? बना ली होगी और के, मैं बनाऊंगी के रोटी? उसने कोन्या बनाई है? उस्से ने बनाई होगी, ना बनाई होगी तो बनवा के ल्याऊंगी उस धोरै। मैं रोटी बनाऊं तो बड़ा देवर ब्याह्या है मन्ने, रोटी भी मैं बना के खुआऊंगी। घणे ही साल होगे तन्ने रोटी बना बना के खुआवती ने। फिर खेत में चालांगे, ठीक सै? मंजीता है? सारे दिन घर का काम में बहुत घणा हो जाता। छक लूं सूं कती, अर जीजी तो क्यां के हाथ लगावे ही कोनी। आए मंजीता। हाँ जीजी। के करे सै? आए, कपड़ां की तह करण लाग रही थी। रोटी बना ली के? जीजी, सुबेरे बनाई थी थारे देवर की। देवर की? क्यों, घर में और माणस कोनी? रोटी? जीजी, उनने सुबह ड्यूटी पे जाणा था, तो मन्ने तो उनकी रोटी बनाई थी, उसे तैयारी में लाग रही थी। घर में और भी माणस है, अर यो ही काम ना होया करे, काम और भी सै, और काम हमने भी जाणा है खेत में, ठीक सै? लाग रही थी, अर मन्ने तो उसकी रोटी बनाई थी, अर जेठ जी ने भूख लाग रही सै, तो चून भे के धर राख्या सै, उनकी रोटी आप बना ल्यो। अच्छा, अब तू मेरे पर जुबान भी लड़ाओगी? रोटी मैं बनाण बैठ जाऊं, खेत का काम कौन करेगा, नू बता। जीजी, खेत का अर डांगरां का ए तो करो सो, एक दो रोटी बना लोगे तो के जोर पड़ जाएगा? अच्छा, बड़ी बोली तू तो। खेत का काम, डांगर का काम थोड़ा रह सै, सारा दिन करके देख, बेरा चाल जाता ना, एक दिन करके देख ले, आँख खुल जाओगी तेरी भी। जीजी, फिर तम भी घर का करके देख लिया करो तो कुछ। बड़ी जुबान लड़ान लागी तू तो। या जुबान ने तो ना लड़ाती बस मैं। करण के लाग रही है इब? जुबान ही लड़ा रही है मेरी गैल। ठीक सै जीजी, घणा गुस्सा ना ठाओ। रहण दे, चुपचाप ही बैठी रह, कोई जरूरत ना जुबान लड़ाण की मेरी गैल। के रोटियां की कह दी काम की? हाँ, आ जाओ इधर। सारे दिन चौधर सी जमाई राखे सै, खुद तो किमे काम करके राजी कोनी अर दूसरां ने करण दे कोनी, आप अपणा काम भी बस का कोनी। ल्यो पाणी। ल्या। बटुए म्ह तै पैसे क्यों काढ़े तन्ने? पैसे? अर मन्ने? मन्ने ना काढ़े। तन्ने ना काढ़े तो और किसने काढ़े हैं? तन्ने पता है, बेइज्जती का काम हो गया था। मन्ने के बेरा किसने काढ़े हैं, पर मन्ने कोन काढ़े पैसे, मन्ने तो सुबह आपके धोरे मांगे थे। क्यों झूठ बोल रही है? पहले तो पैसा मांगण का ढोंग कर रही थी और बिना बताए पैसे काढ़ लिए। जब मैं बताण तो लाग रही, मन्ने कोन काढ़े पैसे। तू ना काढ़ सके तो और कौन काढ़ सके है? तन्ने पता है, बेइज्जती का काम हो गया था, अर्जेंट जरूरत पड़ गई थी पैसा की। फिर मन्ने के बेरा, पर मन्ने कोन काढ़े, मन्ने तो इतना बेरा सै बस। पैसे तन्ने ही काढ़े हैं। मैं क्यों काढूं थी आपके पैसे? अरे, के बात होगी? बात क्या होनी थी, बिना बताए पैसा काढ़ लिया। अरे। जीजी, मन्ने कोन काढ़े पैसे। क्यों झूठ बोल रही है? तो के याने पैसे काढ़े हैं? मन्ने के बेरा किसने काढ़े सै, पर मन्ने कोन काढ़े। तन्ने कोनी काढ़े, तो तू के कहणा चाहवै? मन्ने काढ़ लिए वे? जीजी, मैं तो या बात कोना कहती, मैं तो बस इतना कहूं सूं के पैसे मन्ने कोन काढ़े। ठीक सै, कोनी काढ़े। अमित, क्यां चीज में जरूरत पड़ गई होगी, ले लिए होंगे इसने। तू जा भीतर। जीजी, मैं क्यों ल्यूं थी? जुबान ना लड़ाओ, भीतर जाके काम कर ले, जा। बैठ जा। क्यों फालतू गरम दिमाग ना करे। के करूं मैं इसका? किमे ना, बाळक सै, समझ जाओगी। ये मानेगी क्यूकर? नू कह्या करे, राड़ तै बाड़ भली। के मतलब? मतलब यो, अभी बाळक सै, पूरे घर का चार्ज ना देवे इसतै। बड़ी होगी, अपणा आप समझदारी आ जाओगी। जिम्मेदारी तै माणस समझ्या करे, समझ गया? समझ गया। के समझ गया? या ले, तनख्वाह मिली है। ले, के करूं? इसने तू ही राख और तू ही चला घर का खर्चा। ठीक सै, ले तू कहवै सै तो मैं कर ल्यूंगी, पर दिखा मेरी बात सुण। पैसे का, तनख्वाह का कोई जिक्रा ना करिए। ना, मन्ने क्यों जिक्रा करना है? ठीक सै तो। इब तू ही सब किमे कर। ठीक सै। ठीक सै। ले। अब खेलूंगी पैसा में। देखिए टोरे तै दिमाग होया करे, या होया करे असली पैसे की चमक चेहरे पे। सारे पैसे मेरे धोरे। दिमाग तै काम करे ना, जब माणस काम करया करे। सुणो सो के? हाँ। एक बात कहूँ के, जै छो में ना आओ तो? तू इसी बात ही क्यों करे है, जै तो मैं छो में आऊँ। छो में के, आपने तो बेरा ही सै कि आप 24 घंटे चिड़चिड़े से होए रहो सो। अर तू अपनी ना बताती, तू अपनी आदतां ने सुधार ले। ठीक सै, छोड़ो इन बातां ने, इब मेरी बात सुण लो। हाँ, बता। घर का सामान खत्म हो रहा सै, ले आओ ने। तनखा कद मिलेगी आपने? तनखा तो मन्ने मिल ली। तनखा मिल ली? हाँ। तो कित सै? तनखा तो मन्ने मिल ली अर वा भाभी ताई दे दी। जो भी सामान है, भाभी ल्या देगी। जीजी ताई दे दी? हाँ, दे दी। तेरे बस की कोनी घर संभालना। चलो, ठीक सै, दे दी तो कोई बात कोनी, पर मन्ने भी तो चाहिए, मेरा भी तो खर्चा सै। तन्ने जो किमे चाहिए, वो भाभी कन मांग लिए, ठीक है? मैं कोनी मांगू, फेर मांगते ही सिर पे चढ़ेगी। आप पे कह दियो। तेरी यही तो बात सै जो घर ने और भाभी ने दिक्कत करण लाग रही है, ठीक है? तो फिर आप कह दियो, इब मन्ने के कही सै? ठीक सै, मैं कह दूंगा। ठीक सै, मैं तो काम करूँ। भाभी ताई पीसे दे दिए तो इसका जलन होण लाग रही है। भाभी। हाँ। वो मैं न्यू कह था कि दुकान आला का पैसा दियो और किमे और सामान ले आइयो। के बात, दुकान आला के इब ताई हिसाब कोनी करा सके? ना करया सै। इतनी निकम्मी सै के वा, दुकान आला का भी हिसाब कोनी करा सी इब ताई। चलो छोड़ो उन बातां ने, और इब तम संभालो। मन्ने तो संभालना सही, मन्ने नू बता, पैसे की बात तो कोनी बताई सै उसते? ना, वा तो बात मन्ने बता दी, पर मैं नू कह था कि वा किमे पीसे मांगे थी, किमे सामान ल्याती होगी खुद का। पीसे तो मांगे थी, जब मेरे धोरै मांगण आगी तो मैं नाटू कोनी और ऊं मैं देऊं कोनी। जब तूने पीसे की बात बता दी, आग लाग रही होगी उके। तो छोड़ो उन बातां ने, आग तो लाग ही रही सै। इब तमने जिसा लागे उसा कर लियो। आग तो लागणी थी, मन्ने दिखे जिसी निकम्मी सै वा। घर बसाऊ औरत तो कोनी वा। चलो ठीक है। ठीक सै। आओ तो दे दियो। हाँ, मैं पहली कह रही हूँ, जे मेरे कने लेण आओगी तो मैं नाटू कोनी, मेरे धोरै मांगे तो मैं दूंगी दे, और ऊं मैं उसने आगे तो टोकू कोनी, भाई मेरे कने ले जा पीसे। ठीक सै? चलो ठीक है। हाँ। ले घर तो मन्ने संभालना सही। अरे आओगी ना मेरे धोरै, हाथ फैलावती, जीजी पीसे दे दे। बताऊंगी उसने किस तरह जुबान लड़ावे थी। सुणै सै के? हाँ, बोलो, के कहो थे? वो मेरे सोना वाली चेन ल्या के दिए, आज किते प्रोग्राम में जाणा है। ठीक सै, ल्याऊं सूं। चैन। के वा? कर दिया उसका भी काम? मन्ने तो अलमारी में धरी थी। ये छोटी मोटी चोरियां ताई तो सही था, इब तू इसे काम भी करण लाग गई। मन्ने ना करा कुछ, मन्ने ना बेरा कित गई। तो तन्ने ना बेरा तो और किसने बेरा है? मन्ने कोन बेरा, सच्ची में कोन बेरा कित। घर में और भी तो आदमी सै। आए, के बात होगी रे? और के कह सै, घर में और भी आदमी सै? के कहणा चाहो सै? भाभी, इसने सोना की चैन दी थी, वा भी हेरा फेरी कर दी। आए, कित गई? अर बेशरम, तने शर्म आवे सै ओड़ बड़ी बात कहती ने, हैं? घर में और भी आदमी सै, घर में और कौन सै? हम ही सां, इसका मतलब के वा चैन हमने ले ली? जीजी, मन्ने थारा नाम तो ना लिया, फिर मैं ए करूँ सूं के सब किमे? घर में हम भी रहते होंगे, और गई कित सै? तेरे धोरे ही पाओगी, दे क्यों ना दे? मेरे धोरे कोनी जीजी। फिर कड़े जावे थी घर तै लिकड़ के ना? भाभी, पहले इसने मेरा पैसा काढ़या, इब सोना की चेन दी थी, वा भी हेरा फेरी कर दी। या उम्मीद ना थी मन्ने तेरे तै। मेरा भी। भाभी, इसकी या आदत है और या ना सुधरे। बता कित सै सोना की चेन, है? अरे। मेरा मन। हेलो, हाँ भाई, अच्छा, हाँ ठीक सै, हाँ मैं इबी आया, ठीक। ए, क्यों राड़ जगवा सै इस घर में? तेरे आगे हाथ जोड़ू सूं, बता क्यों देवे? जीजी, बता तो जब दूं ने, जब मने बेरा हो। तने सब क्यां का बेरा है। तू इस घर में ना बिघन करवा के छोड़ेगी, जब तक कोई माणस ना मर जा ना, जब तू सुधर जा। और बीरबानी सै। ढूंढ ले दावे, मिल जाओ तो बता दिए। मन्ने तो कुछ भी ना करा, जो देखे है वो ही मेरा नाम ले से। कित ल्या के दे दूं मैं इब इन्ने चैन? भाभी, मंजीता, राव दोनों। के बात होगी? आए, इब भी बता दे तावली, कित धर दी वा चैन, कित चली गई वा? जीजी, मन्ने साच्चे कोन बेरा, मैं कित तै बता दूं? तन्ने ना बेरा तो और किसने बेरा है? किसने नहीं भाभी, मन्ने बेरा है। और या रही सोने की चैन। कित थी या? मेरा दोस्त का फोन आया था और भाई सुनार धोरे बेचण जा रहा था चैन ने। ए बेशरम आदमी, शर्म आई थोड़ी बहुत तने, तू यो काम भी करण लाग गा? भाभी, झूठ बोलण ते कोई फायदा कोनी। भाई ने मेरे ते सारी बात बता दी। सारी बात बता दी? के मतलब? फालतू मत ना बोले, पैसे भी तन्ने काढ़े और चैन भी तन्ने काढ़ी। अमित, ले तेरी चैन, मन्ने कोनी चाहिए, मन्ने माफ कर दे अमित, गलती सारी मेरी से। अर मंजीता, बेबे तू भी माफ कर दे मन्ने, गलती मेरी से। मैं तो घर की चौधर माँ के रुझाणे ते लेके काम का हाथ ही कोन लगाऊं और सारा इल्जाम मन्ने इस पे ठोक दिया। न्यू ना करया करे भाभी, थारी वजह ते मन्ने बेखाम में मंजीता पे शक करया। गलती तो मेरी से, जो मैं इसकी बातां में आया, इसने कही उस तरह मैं चालता रहा। जीजी, कोई बात कोनी, तम न्यू मत करो। अर बड्डा के हाथ तो आशीर्वाद देण खातर बणे से, गलती मांगण खातर नहीं। मन्ने ना था तो गलती तो कर दी, और स्याणा, या हाथ तम पहले ठा दो मेरे ऊपर, तो मैं और बड़ी गलती तो कोनी करूं। कोई बात ना भाई, गलती होगी तो होगी, इब सब मिलकर रहांगे। और थम भी सुन लो सारे, मैं तो थमने भी यही कहना चाहूंगी, अपने घर में दौर जिठानी सासू हो, अपनी बहुआ की गैल कदे इसा मत करियो, भाई वे आगे और इब हम काम नहीं कर। एकता में बल होवे है। अगर हमारा परिवार न्यारा न्यारा खिंड रहा है तो उसने दुनिया खिंडाने की कोशिश करेगी, और हम अगर मिलजुल के चलेंगे तो हमने कोई अलग नहीं कर सकता। और भाई, किसी की या वीडियो लगी, कमेंट करके जरूर बताइयो, ताकि छोटी मोटी जो म्हारे तै कोई गलती रह गई हो, उसमें हम सुधार लेंगे। वीडियो ने लाइक कर लियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और बेल आइकन का बटन जरूर दबा दियो। और ज्यादा से ज्यादा कमेंट करना, वीडियो कैसी लगी वो भी कमेंट करना, गलतियां ने माफ करियो, अच्छा कमेंट करियो और बताइयो हमने आगे किसी बनावा। फिलहाल हमने वीडियो बनाने का प्रयास करा है। राम राम जी। राम राम भाई।